ये मम्मी जी रोहू न खूब ढील पर ले बानी। का करबू ए कनिया इकुल अपने हाथ में बावे। हाँ, देखत रहो कि तनी तेल नहीं खे लगावत आदमी तबो पड़ जाता शुरू खराई से। कहनी हमी हाँ, का बनाई कुछ बुझाते नहीं थे। आही ए कनिया कुछ चुटकारे बनई बढ़िया। अच्छा के का तो फोन आवत होई ना बड़ा उन्होंने आता है अच्छा दिन भर हुए तो हाँ इन्हें दो ही से। तो कनिया हमारा से बतिया खातिर कॉल तो तू हेलो लुगुराइल रहेलू एही में। गोड़ लागत नहीं जीजा जी। हाँ हाल चाल ठीक बाटे। हमरा से हाँ बतिया खातिर मम्मियो जी कॉल तो ठीके गुदगुदी बानी। हो से। यहाँ के कपार में खूबे ढील पर ले बानी उहे हेरत रही हम। हाँ हाँ एक दिन जरे ना बैठ गली मर्जने करबे करेली। के कहत रहल जी। तई तो हमरा गाँव सब कोई कहेला कि रे उ तोर का कहला कि ननद उनद हई का। हाँ तभी अरे मम्मी नदिया के उतना कौन है नए एक निबुया तर जाता। बैक मम्मी जी रहो ना खूब नाप सना बोलल करी ना करी दे। आई तो लइका तुर के ले जब भाई तो का करियो ओकनी के कौन हाँ काम कहीं ना कि कर। पहले सब कोई कहला तोर ननद हई रे पूजवा हम कहीं कि मैं हमर सास हई अल तो से तोर सास नया बाड़ी रे हम कहीं कि पता ना कौन चकी के मम्मी जी आटा खानी बताई ना हमरो के। हाँ हाँ तारा के नु तू बड़का अब हम का करी तू हाँ बुढ़िया हो यही गई बतिया ले। दो हम कहे नहीं कि हमरा से बतिया खातिर करतन। हेलो ए मम्मी हाँ तब खुशी रही बतियाई तब हम खुशी जाकर रही। गेहूं धो देता नहीं हाँ ठीक हाँ है। जा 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 आ सुनो ना हाँ तनी पकौड़ी सकौड़ी बनावा पाऊँ जी आओ तन्नू पाऊँ। हाँ ना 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 जी आई आप पूछे का मतलब कि कनिया से कहो तनी कि तनी पकौड़ी वकौड़ी बना दी। आवत देखो नहीं नहीं। हाँ हाँ आप रास्ता में बनी आधा रास्ता में जा जा, पकौड़ी तनी आलू प्याज बैगन कुल प्याज मिक्स हो। खत्म हो गई बचाई ले ले। अच्छा बबुआ ले मंगा लो। चलो ये कई गो इनको घटले रहे ना। हाँ यही ना गोल करे जा और ही बताई जानते नहीं कहाँ को रहो। अब हमारा पाहुन कहे में बड़ा लाज लागेला अजीबे हमारा लागेला का हम बताई। अरे नाय करे जा का कोई तलती एक नातवा ना बतिया होला न तब बुझाला क्या मतलब के तक थुक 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 माने जैसे ट्रेन के पटरी चलेले ओ तरी थुक थुक आला ना करे जा तारा से हम का कहल जाला उ इली भी उ इतना ज्यादा करी ना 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 आई आई आ जाते कन्या कहते रहल या कन्या तन माने कैसे बिंदास तने के कोई पावत लेकिन तन तने को शक बा ठीक न कहते का नंदु ये जी के फोन रहलन से दी हम हमार फोन रहता आ ओकरा चिंता रहता कौन नजर खाली हमरा फोन पे रहता। हाँ की करा होता अच्छा छोड़ी आई आई तो बात हुई ठीक बा। हाँ आकरी पकड़ी बनावत नी आ साझी कानू खस के मिट बनी जी ना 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 ठीक बा आई इली भी आई बाप रे बाप देख तो सुगर लागत नहीं नु आ मान लो कि सुगर ना लागो तो का जन उनका मन बह के जे कनियो की तब का करम तो उतना हमरा सुगर लागल जरूरी नु बा हम सुगर सुगर ना रहती तो दामाद की फसैती और उसे भी कहल जाला कि ना प्यार के उम्र होला ना पढ़े के उम्र होला ठीक बा जबे मन करे तबे पढ़ आ जबे मन करे तबे प्यार कर। हाँ बुढ़ा छोड़ के नतिया रहत हमरा के दूर देश से ओकरा विदेश जाके ठेका सब मार कमा के बिल्डिंग पिटवा लियो। अरे एगो पतोय आ एगो बेटी तब तू मान ल कि कुल इतना कम कइले बानी हो हे इतना कुल पिटवा देले बानी घर बना देले बानी गेट लगवा देले बानी कुल तो कोरे कर देले बानी तब उनकर कमाई कमाई हम कमा कमाईबा तो तार का बोलल जाला जवानी चोर चोरइबे करे। बाप रे बाप टेम्पू वाला हमके यही उतार देला था लगे मोटरसाइकिल नहीं थे ना तो साइकिल से आइल हती चलो ससुरारी आइल बनी आमा जी हमारा के प्यार से बोलोले बनी काहे खातिर बुझाते नहीं के अरे तरती हुआ तनी शादी बियाह पड़ेला त आदमी आवेला कुछ काम बाटे बुला लेल बड़ी हमरा के कोनो बात नहीं के टाइमो उठता बारिश आवे वाला बाटे अब माना कि 1-2 घंटा में जाहू के बाटे अब चलो ठीक है गाड़ी मिल जाए सा अभी जोर बाटे चलो ये दादा ससुरारी में 1.5 साल बाद आवतनी आमा जी हमरा के बुलौले बाड़ी त आज मिला तनी का कहतरी उ खा लियो गनिया सब्जी ला तो सब्जी है ये नहीं खा तो क्या करी।
सोचने कि मैं फेंक दी, कन्या उठी तो जुठाई में डाल दी, का तो लिया कि नहीं कि अनाज के मरम का जानती है। सोचने अच्छा है बोले कि खा के श्रद्धा जी की खत्म हो जाए। कह जाता अनाज देवी देवता के बास वाला में सारा प्रदेश हर एक चीज के महंग हो जाए। हम जो हम तब कहने कि गले गला पकड़ो कहीं कुछ नहीं पा कुछ आराम हो जाए। कुआ पे पहुंचल हमें यहाँ से ना जा रहा तो शायद में 10 मिनट लगभग कर देगा। अबे अबे पता नहीं कितना गलम के हम करी अम्मा जी कहाँ बानी? हाँ हाँ आई बानी अच्छा बतानी एने आई तो सालों में के नहीं अब सलाम पर मैंने आई फिर तू बात अपमान करना नजर में तब नजर में जब कोई रहेगा तो ठीक हो फिर ना तब ठीक बानी। हाँ जी ठीक बनी देखी ना वही बच्चा रहा सुबह के खाना बताइए उठी तो फेंक दिए तो जानते बनी ओकर लक्षण भाई मुंह ले पर जाई हम कोनी उठा सदा दी खाई एक लखरे से प्यार बढ़े लाली दांत लगी ओकर काने नहीं रहेला कि का सस में करते प्यार तो बढ़बे करेला लेकिन अगर केहू जान जाई ना बड़का बवाल हो जाई। हम रउआ खातिर नाथुनी लेके आइल बानी बनवा के नाथुनी। जाई अबे आज काने बोले हुई मत क्या दी अभी अपने कान का लेके तो दी थाली आई देखिए रउआ खातिर नाखून पालिश लेके आइल बानी रखी। बाहर निकल पर कोई से कलर हमारा लगा के मन करता बा कलर मने कलर गुलाबी हमके पता बा कि रउआ के सुनी ना पसंद ह। सोड़िया के सेटे सेटे हो गए देखी ना ये साड़ी बाट सब से निकाल के याद बा ये रौड़ी दिया ला करा चौथ के पकड़े अच्छा अच्छा रही कौन बात नहीं है ठीक बाटे। ये हो गया रौड़ी दिया ला आ किने रोई को देखी पानी ये तो कान ओढ़ ले रहले आ पानी नहीं पूछे खातिर नहीं आवत आई का तो निक से आ गई। हाँ हाँ निक्स से तैयारी गई टेम्पू एगोड़ा भेटा गेल सोना पाली मोड़वा पर। अच्छा तो हमहू कहले कि भाई टेम्पुए धल चली अब गेटे पर अपन उतर गोड़े से गइली। ना नहीं हां गड़िया बेकार हो गइल बाटे इंजने घस गइल बाटे। गजब रो बात करत त हमारा ले करे टिकट बना चलिए एगो नया गाड़ी के लिए छ रो खातिर हाँ ना हम रउआ से पैसा ले ई गलत बात बाटे हम रउआ के पैसा दे सकी ना। अच्छा ये बताइए सुन ये जो कितना के इकलौता हमारा दामाद ठीक दी हमके भूख लागल बा दे दे रुके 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 मिला दी जोरो के दे जा अकेले ना खाइबी। हाँ ये कहने की पापा जी दूर देश थे कल काहे खाती ए खाती नो कि हम बेटा बेटी ठीक रहे सब सुखी रहे सब। हाँ तो कहते कि 4 व्हीलर चली कसवा देता नहीं ठीक है बाटे अगर आपका राय बाटे और दामाद के दी हो तो कोनो बात नहीं के ये तो प्यार है व्यवहार है अब इज्जत जितने खाए उतने एक दूसरे के दूध खाए से प्यार बढ़ेला। तो हम केकर जूठ खाता नहीं हम अपना प्यारे के ना जूठ खाता नहीं। ऐसा खाना खाए मम्मी जी एगो कौन ये अरे जी जी हमको को लगा था ठीक को अभी कह रहे वो बोल तो नहीं कि मम्मी जी चाय पकौड़ी बना देले बानी हम पूछे आई नहीं कि फोन खाली कह के पता करे कि कहां बानी ती है तो आगे पूछे बनी वो बोल ना अब लगले आई नहीं आमा जी से दुख सुख बात लेकिन पूछो कहीं ए मेरी जीजा जी रवा के जाए ना दे सीधे 2-4-10 दिन रहे के बाद कनी बाद जाए के का है ना दो चार दिन ना महीना दिन रह तनी अब धान मम्मी जी एगो चीज है कि गलत कोई नहीं है कि ना कोई नहीं है का दीदी जी के लेके ना आवे के चाहिए रवा के। अब दीदी जी के कैसे लेके आई 12 गो बच्चा 12 संभारे में वही दिन बीत जाला उनकर। हाँ एक ठीक कहानी है सुना मतलब कि वो तो बुझे बीमार बिया तो छोड़ के दोनों जना आ जेलो तो कैसे के देख पालू उन्हों के चाहिए करे वाला ना ठीक बटे तो कनी घर हम तो लिया के आई चाहो पकौड़ी निकाल देता नहीं छान देता नहीं ना चला आओ सुन कर सरह जी देख लिया ना नाची आ देखा तेरा क्योंकि देखला के गम बावे ना ना कैसे निकाल प्यार किया तो डरना के कैसे गाना अजी पूरा प्यार किया तो डरना क्या जयार किया तो डरना क्या
दिल दिया है यार को निभाना, दिल दिया है यार को निभाना, प्यार किया तो डरना क्या। प्यार जेवन रउआ कहब तेवन हम करब, आ जेवन कहब ले आवे के आ तेवन हम लेके आए। कहब कि सोना ले आवे के सोना कीन के ले आए, चानी कहब तो चानी कीन के ले आए। कहीं आज तो हम रउआ के बकरा का मीट लेके आ जाए। भाजी रो को जब बतियाई ना ये बताई हमें कौन चीज के कमी बा कि हम रोज कोई के मानो खुदे देखत हैं कि रात ससुर जी ए टू जेड ऊपर से नीचे तक कुल भर देले बानन। ऊ तो बात ठीके बा, हम ही सोचिला कि लेन देन रहेला त प्यार और व्यवहार बढ़ल रहेला। ना ना तो आपका सही बात बा उहे ना बात बा। सुनी लेन देन प्यार मोहब्बत देखी कहल जा रौदा हमके जानता नहीं हम रौदा के जानते नहीं तो एक दूसरे के आदमी इतना करीब से जानता तो दुनिया की का जरूरत वो तो बात बटले बा। आ सुनी बात ठीके बा। अब हमने के एजू रहल ठीक नहीं के, अब चली रोवा के लेके हम भागल चाहत नहीं, बम्बई चली। मुंबई हम का कर जब जीरो पाकर नहीं कहल जानू के देखी घर की इज्जत घर में रखल जाला तो पकड़ा जाए तो फिर बवाल हो जाई, बड़का के बवाल हो जाई। पकड़ी जी राव ससुर जी है ये नहीं के एगो पतो है बिया तो का खुद आदमी अपन देख सुन के रहेला के देखी आप तो ये जानी जी तो हमरे थे मना लेबे का के हम आ ससुर जी जानत तो ससुर जी राव राय तो हम न जानो अब रो गजब अरे के बात लिंक कर। पहुंच न जाई। कहीं से ना पहुंचे अच्छा कुल बात छोड़ी, बोली कुल बात छोड़ी, तनी एगो चुम्मा दे हमरा के ना हो पागल नहीं कि इतनी बात एगो चुम्मा दे। मम्मी जी ये भगवान आजी रवा के लाड नहीं खिला थन को मम्मी जी का करतनी जी कुछ ना क्या बच्चा आंखें में कुछ पड़ गया रहा तो वे तो कौन के पा माने हां किछ कोई लइका नहीं के भइल ठीक ना कि रवा बहला फुसला देबा भुलवा दे माने ई कहना था जी कि दामाद भी बैठ के चुमा चाटी करतनी लाज नहीं खिलागत रवा हां बेटी पता घर में बिया तन को समझदारी नहीं थे कुछ ना सर जी ऐसा कोनो बात नहीं का थे। जी माने ई तो बूढ़ पुरानिया रहलियो कैसे तो कह जरा कि बूढ़ पुरानिया का बुद्धि लइकन समान होला लेकिन अभी कहाँ बूढ़ पुरानिया बाड़ी हो ना ना बोले बोले हम तो बोला सुनते बोल लाज नहीं खिलागत हम सुगर मेरा छोड़ के सास को चलनी है उतना है खातिर अरे बोल अरे बोल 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 हम आज देखते हैं बेटी में खराब रहली हो रवा के तो शर्म आवे के चाहिए जी एक चुल्लू पानी में डूब के मर जाए के चाहिए कि अपने बेटी का घर उजाड़ तनी रहुआ ना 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 ठीक बात है तू कौन ऐसा महतारी है सब कर दुश्मन रो बोले हम महतारी कोई के हो ना गए बोले ले कैसे ने कहा जाए कि जेठ भले हेठा बैसाख भले ऊपर ते हमर सास हवे हम तोर सास ना हनी ना हम कहनी न पकड़ा जेल जी बम्बई चले यही बेरा जा तनी पापा जी के है फोन करब बेटियो के है फोन करब तू फोन कर ते फोन कर हम तुरंत लेके भाग जीवी के तू कर अरे लजाई तनी ला शर्म का तो चीजे नहीं फेर हुआ है अंदर जी। कौन चिकला कौन चिकला से पे कैसे कह रहा कि प्यार किया तो डरना क्या चल चली जी चल देखते रहिए अपन घर द्वार बाय बाय बतावा हे भगवान जी तो कोई बुढ़िया के समझदारी नाम के चीज नहीं खे गाँव नगर सुनी तो का कही हो आ कि सास अपना दामादे के लेके भाग गई तो एक गाँव टोला में एकदम से न लाज लिहाज घर के बुढ़िया पी गई बिया हाँ जाता नहीं एबरा बिटिया के फोन करब देखी और माई और मरद के लेके उड़े लगली यही से कही ना कि मत आवे दिन यही से ही कहत रह कि एक हफ्ता ना जी भाभी जी 1 महीना रहब। हे भगवान ऐसा सास न सतगर दुश्मनो मत दीह।